छे एकाशीर बंशी बाजिले गोपीर बीणा बाजे गोपीर बीणा और काशीर बंशी रे गछर पतर गुड़ाक सब निस्तब्ध हो जाती कोइली माने ताका स्वर बदल दियंती कोइली माने आम गाँ आंब तोटा छाड़ी अन्य गाँ को चली जाती के तमे अरे पचार के तमे के तमे नहीं तमे गोपी नुह मो गोपी नुह तमे मो गोपी मते कथा देइथिला फगु पुने की फेरिबो बोली हला गटाय फगु पुने जाई पांचटा फगु पुने फेरिलानी तथापि मो गोपीर देखा नहीं मो गोपी मते कथा देइथिला एथरो फगु पुने के गाँ को फेरिले आमे नाना रंगर पिच काली खेल खेलिबू से मो गोपी जाइछि जाइछि ए तार देखा नहीं देखा नहीं कहीं से बिना बचोच कहीं से बिना बचोच तमें मो गोपी नुह तमें मो गोपीर बीणा को चोरी कर आनिछ देख मो गोपी सहित देखा हेले कहीदेव आज भी अंध काशीटा ता गोपीर फेरिबा बाट को चाही बसी कहीदेव ताको कहीदेव अरे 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 कौन कर अरे उठो उठो अरे उठो देख मो कथा तो मो कष्ट लगिला ना से तुम मत क्षमा कर दो भौनी देखा मुझे तुमको चिन्ह कि जानी तुम सहित मोर किसी भी संपर्क नहीं से मो गोपी सहित देखा हेले कहीदेव एथर फगु पुनै कि से निश्चय गाँ को आसब कहीदेव ताको कहीदेव ताको एते शीघ्र अलग हो गलो कहीं चाकरटा छाती ऊपर शोई पड़ नहीं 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 सबुठ भल हम ता हाथ धरी तुम शोवा घर को नहीं जाओ नहीं बाबू नहीं तांका किसी भूल नहीं बाबू सब भूल मोर बाबू सब भूल मोर अबे छुआ सामान्य चाकरटे मो भाउज को भिड़ी धरबू जो हाथ में भिड़ी धरी से हाथ दीटा को हाणी देते भूल गला बाबू भूल गला मोर सत कह बाबू आ जीवन में केबे भी एठे आसबिनी केबे आसबिनी बाबू केबे आसबिनी तोर ये भूल पाई तो दंड कौन जानिचु तोते मारी मारू मारी दबिबे हेलो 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 भारी सुंदरी ये हो तो सुंदरी पण किए बा सरी हम कहलु गुरा गुरा गाल को नंगा कला जाए तोर सुंदरी पण को देखी तो भाईटा को मु क्षमा करदेली हेले मन रख तुम भाई भौणी की मो घर दरजा भितर जमती न देखे जदि देखे मोना मिलंतली खुशी रे थिले मु बेलपत्र और आगे गले हुए छीन भाई तोरे काहे आसलो चल चल जा आस भाई आस हेलो सुमी मत जमी लगे मो गोपीटा ये वीणा बजाऊँगी से चली आसली रही पारे सत कहूँ सुमी सत कहूँ कि सत कहू तो ये फगुण अपेक्षा श्रावण बेसी तो फगु पुनईटा गोटे मला जो पलटि जाइए तो पुनई जन गोटे बाट बड़ा हो जाइए
ଗୋପୀ ବୋଲି ଭାବୁଛୁ ସିଏ ହଉଛି ଆମମାନଙ୍କର ବାବୁଆଣୀ। ବାବୁଆଣୀ ଭୁଲ ହେଇଗଲା, ବାବୁଆଣୀ ଭୁଲ ହେଇଗଲା। ମୋ ଭୁଲ ପାଇଁ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ବାବୁଆଣୀ, କ୍ଷମା କରିଦିଅ। ଏଇ ଦେଖ ବାବୁଆଣୀ, ମୋ ଭୁଲ ପାଇଁ ମୁଁ ମୋ କାନ ଧରୁଛି। ଆଉ କହିବ ଯଦି ତମ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ି ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛି। गोटे सामान्य चाकर मो भाउज मनरे प्रेमर बन्या मु भावुची मो प्रेम नईटा सुखी जाइछि काहे एडी भाउज आमको थरे प्रेम करूना। ये लाज कहीं लगे बा तुम देहर जौवन पूरा कहूची पोकशुंगा फूल भी तुमको बल्ली बल्ली परिवासी पैसा खर झांची खराटा भी मलय पवन परी लगे। अरे आस आस भाउज आस। ऐसे पत्थर भगवान को डाकिले बर देवेनि बा तुमको बर दब ये मिलन। अरे आस भाउज आस। अरे आस चाली जीवार प्रश्न उठुनी तमे मो पाई पुणी बेदी की जीव आम पाई बेदी बंधा हब बासर सेज रजनी गंधारे महम हो बासिब। अरे आस मो भाउज बदल तुमको लग्ना बोली डाकिली आस मो चौड़ा छाती ऊपर को माड़ी आस। अरे आस किरे हेमा ये मत माइला कई देखी ना केवल आम पिला देखी टेंशन नहीं एडी ए दुनिया जिते सुख अच्छे मुझे सब तुमको देवी। अरे आस आस मु जानी विधवा बयस जौवन जंत्रणा भारी कष्ट दौर। अरे आस। अरे तू सारा विराट कहली कि बढ़ेलु दीटा बोलले दीटा छ हो हेला गोटे नुह दीटा नुह पांचटा नुह 10टा मार हेले आ मो मनर चलुथिबा नियाटा गुली भेई दे। हेलो आ ये ओठ तेरे क्या दिल मेरा लगे अमृता मालो मोली मुमा खंतले तेलो दिए छाड़ी टंका निये गोड़ी भेजाल कोहन के भेजाल करे हम हिसाब रे भूल भाल हेले सीधा घोड़ा को दिए बेली। कौन कलु बे मो वंशर कलंक लगई देलु मो घर बहु पर नजर पकाउछु आराम सद। अटकी जा भाई अटकी जा मत बाण मारिया पूर्व भाउज को पचार ता भूल कौन
ଆମ ଘରର ଚାକର ଅନ୍ଧ କାଶୀକୁ আবে সে পঢক নেবে যাহা কইবা কথা সিধা সিধা কহ କୁଣ୍ଢେଇ ଧରିଥିଲା। ଏ ନା କଣ ମ ଏ ନା କଣ ଆରେ ପୁରୁଣା ପ୍ରେମକୁ ପ୍ରେମ କରି ଆମ ଘରର ମାନ ଇଜ୍ଜତ ତଳେ ପକେଇବା ଅପେକ୍ଷା ମତେ ବା ଆଇଗଲେ ଅସୁବିଧା କଣ? ତା ଛଡ଼ା ବଡ଼ ଭାଇ ମରିଗଲା ପରେ ଭାଉଜ ପରା ଦିଅରର ଗୋଟା ଯାକ। কিরে কাহিকি হয়ে পারিবনি না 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 পাশর রাতেটা সরিয়ে ভাইটা মরিগলা এ বহু তো ঘরে কোণে বসি বিধবা হয়ে কান্দিলু তোর এই বিধবা বেশ মু দেখি পারুনি বহু এমিতি ভাউজ দিও টণ উটরা হই মো ইজ্জত পতারে পকাওনি বাহা হই পড় চাহড়ি যাইনি কি খড়ি ছুঁইনি হেলে ইজ্জত পাঠ ঢেরে পড়িছি এমিতি ভাউজ দিওর টণ উটরা হই মো ইজ্জত পতারে পকাওনি বে বাহা হই পড় ভাই কিরে কেতে টকেକୁ রাজি କରାଉଛୁ କଲେଜରେ କଲେଜରେ ଭାଉଜଟାକୁ ରାଜି କରେଇ ପାରୁନୁ ଘର ବୋଲି ମତେ ଲାଜ ଲାଗୁଛି ନା। ସେ ପାଠ ମୁଁ ତତେ ଶିଖେଇବି ତାପରେ କଣ କହୁଛ ଏ ରାଜି କରାବେ ABCDEFG ସି ମୋ ଭାଇ କହିଲେ ମାନେ ତୋ ଅବସ୍ଥା ଆଜି ବାରଣ୍ଡା ଦିକଣା ହବ ଲୋ। ইজ্জত জগ তো ভাଣିজি ମୋ ଇଜ୍ଜତ ପଦାରେ ପକେଇ ଦେଇଛି ବେ ଆମ ଘରର ଚନ୍ଧ ଚାକରକୁ ଭିଡ଼ି ଧରିଥିଲା। ଇ ମଖନ ତେଲିର ଇଜ୍ଜତ ନାହିଁ ବେ ତ ଭାଣିଜି ମୋ ଇଜ୍ଜତ ପଦାରେ ପକେଇ ଦେଇଛି ଏ କଥା ଭାବିଲା ବେଳକୁ ମୋ ମୁଣ୍ଡରେ ନିଆଁ ଲାଗି ଯାଉଛି ନିଆଁ ଏଇଠି ଅନେଇଲୁ ଇଚ୍ଛା ହଉଛି ଏଇଟାର ତଣ୍ଟି ଚିପି ମାରି ইজ্জত জগ বস ফেলেলে ফেরি আউছি ট্রেন ফেলেলে ফেরি আউছি হেলে ইজ্জত থরে গলে আউ ফেরিবনি মো ভাণিজি জয়টা মরিগলা পরে ভাণিজি না যদি কিছু ভুল করে দিয়েছে আরে তার সমাধান বাট কিছু আছে না এমিতি মারধর কলে আপনার ইজ্জত রহিবটি হ্যাঁ ইজ্জত জগি ঘরে দিতা ঘর লোক ঘরে দিতা যাবে ମୁଁ ଭେଲେ ରେ ଭୁଆ ଜମି ମାଫିଆକୁ ସଂସ୍କାରୀ ମଧୁ ପାଠ ଶୁଣୁ କବଗାଣ୍ଡୁ ହେଲେ ସହର ଭିତରେ ବଡ଼ ୟୁନିଭର୍ସିଟିଟେ କରିଛି ଠିଆ ଭାଇ ତୋ ଭାଣିଜି ଦିନକୁ ଦିନ ମୋ ଟେନସନ୍ ବଢ଼େଇ ଦଉଛି ଏଠି ଅନେଇଲୁ ତୋ ଭାଣିଜିକୁ ରାଜି କର ସେ ଯେମିତି ମୋ ଭାଇକୁ ବାହା ହେଇଯାଏ তা নহলে এই মাখন তেল হিসাব পুরো ভুল ভাল হয়ে মো সম্পত্তি দি ভাগ হয়ে যাব মো সম্পত্তির ভাগ বসিলে মাল মল্লি মু মাখন তেলে তেল দিয়ে ছাড়ি টঙ্কা নিয়ে গড়ি ভেজাল করেনি কি ভেজাল করে अब हिसाब रे भूल भाल हेले सीधा घोड़ा को दिए पेल्ले आज्ञा वकील जो दस्तावेज देइछि तमे दी भाई जदी मो भाणीजू मारी दबो जेल जाई चक्की पेसिबो आ आपण इज्जत रहिबटी आपण इज्जत घरे पूरा सुन आइछो तो भाणीजी को राजी कराबे ষোলো রাজকুমার পরি ভাইটাকে ঘোড়া করছি এটা নেলু
ମୋ ମୁଣ୍ଡରେ ନିଆଁ ଲାଗିଲେ ଭାଇ ବୋଉ ଦେଢ଼ଶୁର କିଛି ମାନିବେନି, ସିଧା ଚହିଯିବି। ଇଜ୍ଜତ ଜଗ ଏମିତି ଭାଇ ବୋଉ ଦିଟା ମାରିଦେଲେ ଆପଣଙ୍କ ଇଜ୍ଜତ ରହିବଟି? ଆପଣ ତ ଇଏ ପଞ୍ଚାୟତରେ ସରପଞ୍ଚ ହବ ବୋଲି ତ ସପନ ଦେଖୁଛ, ସେ ସପନ ସତ ବଟି? ଏ ଭୋଟ ଦେବା ଲୋକ କହିବେ ଏରେ ମାଖନ ତେଲି ତା ଭାଇ ବୋଉ ତ ମାରିଦେଲା। ଆଜ୍ଞା ଆପଣ ଆଉକୁ ଭୋଟ କୁଟିବେନି, ଆପଣଙ୍କ ତ ଇଜ୍ଜତ ପୁରା କୁଟି ଦେବେ। ମୁଣ୍ଡ ଟିଣ ହେଲେ ডায়লগ বদলি যায়, ডায়লগ বদলি গলে বিশেম বদলি যায়, বিশেম বদলি গলে মো অ্যাকশন বদলি যায়। সে যাহা भी हो লগ্ন মো ভাইকো বাহা হবা দরকার। বস হবা আজ্ঞা ব্যস্ত কাণ হউছ? আসন্তাকালি মন্দিরে বাହା ହେଇଗଲା ପରେ ସେ ଲଗ୍ନ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଲାଗିଲେ ତାର ମନଟା ବଦଳି ଯିବ। 5 দিন সময় দেলি, 5 দিন ভিতরে লগ্না মোর হবা দরকার, তা নহলে নাটা মনে রখিথিবু মিলন তেলি। খুশিরে ଥିଲେ ମୁଁ বেলপত্র, ଆଉ রাগি গলে করে ছিন ছত্র। ସବୁ କଥାର ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣ ଶେଷ ଥାଏ, ହେଲେ ମଖନ ତେଲିର କୌଣସି ପୂର୍ଣ୍ଣ ଶେଷ ନାହିଁ। 5 ଦିନ ସମୟ ଦେଲି, 5 ଦିନ ଭିତରେ ଯେମିତି ତ ଭାଣିଜି ରାଜି ହେଇଯାଏ, ତା ନହେଲେ ମୋ କଥା ଗୋଟାଏ, ବାପା ବି ଗୋଟାଏ। ଭାଇ ଭାବିଛନ୍ତି ମୋ ମୁହଁରେ ଚୂନ ବୋଳିବା ପାଇଁ? ଇଏ ସମ୍ପତ୍ତିର ଅଦା ବାଗଉଛି ମୋ ଭାଣିଜୀର, ମୁଁ ଛାଡ଼ିଦେବି। ଯାହାହେଲେ ମଧ୍ୟ ଏ ଲଗ୍ନା ସହିତ ବାହାଘର ହେଇଗଲା ପରେ ଏମିତି ଚକଟାକୁ ବୁଲେଇ ଦେବି, ଏ ସବୁ ସମ୍ପତ୍ତି ମୋର ହବ। ହେଲେ ଗୋପୀ କାଶୀର ପ୍ରେମ ଏ ଯାଇ ଯାଉନି, ଯେତେ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ଗୋପୀ କାଶୀରୁ ଅଲଗା କରିବା ପାଇଁ ତଥାପି ହଉନି। କେମିତି ହେଲେ ବି ଆଙ୍କ ପ୍ରେମ କାଣ୍ଡରେ ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ ପକେଇବା ପଡ଼ିବ। ହେ ବନ୍ଦ ହେଇଯାଉ ସେ ଗୋପୀ କାଶୀର ପ୍ରେମ କାଣ୍ଡ। ହେଲେ ଇଜ୍ଜତ ଜଗିକି